टीका करके पावा बबुआ बहुत सुंदर इहे माने हो। हां इहे माने श्री पंचमी के दिन पहले टीका होला बाद में नीचे ऊपर घासा होला बाकी पहले टीके होला इहे माने हो। वाह इहे कमिटी के मतलब हां कि जब जब आवत रहे अरे फागुन महीना होली न मनत रहे तुहार हमर बिना हे बरसा खेल खातिर रंग बेखबर रहल हमरा उ दिन याद अरे याद पर जब नहीं हार रहल होलिया में खोजत जब आवत रहे फागुन महीना जब आवत रहे फागुन महीना होली न मनत रहे तहार हमरा बिना होली न मनत रहे तहार हमरा बिना खेल खातिर रंग पे खबर रहल खेल खातिर रंग पे खबर रहल कमलेश इंजीनियरिंग के भैया पुरस्कार दिले हम भुला गए हैं। हां जी बहुत बहुत भैया के प्रणाम। पूछ रहा कि उनका दुकान पर खाना का सीटो बनेला कि हो अरे याद पर जब नहीं हार रहल बड़को पहुँच नहीं बड़े चौधरी जी अरे हमारे पापा के बड़का भाई एगो सब जानत ना पापा के तार बड़ आई भाई तार पापा से कह देता नहीं एकर पापा एगो नजायज रखले बड़े पोस्ट ऑफिस में स्टाफ वाह भर के रखले हां विधवा हम छोटे बाबा जहाँ मिल जाए जब कहे तू कपिल शर्मा के फेल कर देबा यानी मुर्गी देखावा देखिए हम मुर्गी अरे वो सब देखो आ कम समय में जैसे तिहाई चक्रधार मुर्गी होके मन से जैसे बनाना जैसे तो सास लेखा कर चेहरा मिलत आंख वाली